नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। मृत्यु संस्कारया झ्वलय् खादा मछ्यले। उदाय् समाज ज्यासना पुचःया 2082 साल पुस 10 गते बिहिबार च्वंगु नियमित मुँज्याय् झीसं छ्यलाबुला याना वइच्वनागु खादाया बारे नं सहलह ब्याकेगु ज्या जूगु दु। थुकथं मुँज्याय् सहलहया झ्वलय् खादा अशुभ ज्याखँ अथवा मनूत मृत्यु जुइगु बखतय् दिपय् वनीबलय् सीम्हया द्यःने तयेगु ज्या थौंकन्हय् जुया वइच्वंगु खँ ल्ह्वनेगु याःगु दु। थुगु इलय् थौंकन्हय् आपाःसिनं खादा ज्वना वयेगु चलन थें जुया वइच्वंगुयात आवंलि चलन चल्ति महयेगु निर्णय याःगु दु। न्हापा न्हापा म्ह्याय्मस्तय्सं सीम्हया द्यःने फांगा तयेगु चलन दुगु खः। उकिं खादा धइगु उदाय्‌तय् परम्परानिसें वःगु मखु धकाः धाःगु दु। थौंकन्हय् फांगा तयेगु चलन मदया वने धुंकूगु अवस्था ब्वलना वइच्वंगु दु। थुकथंया अवस्थां यानाः मज्जि मगाःपिं म्ह्याय् मस्तय्सं जक खादा तयाः मेपिं सकसिनं खादायागु सट्टाय् थःगु श्रद्धा अनुसारं ध्यबा, स्वां छायाः मदुम्हय्सित चाःहिलाः सुगतिया कामना याये धइगु खँ समाजं क्वःछिउगु खँ उदाय् समाज ज्यासना पुचःया दुजः रत्नकमल कंसाकारं उदाय् सःयात धाःगु दु। थुकथंया ज्यायात झी सकसिनं नाला कयाः न्ह्याका यंकल धाःसा वातावरणयात नं यक्व यक्व तिबः जुइ धइगु समाजं आशा काःगु दु। नेवाःतय्सं अनावश्यक थाय् नं अर्थ हे मदय्क न्ह्यागु ज्या याना हयेगु प्रवृत्ति जुया वइच्वंगुलिं थःम्हं न्ह्याकागु ज्या गुलितक पाय्छि खः धइगु खँय् नं हेक्का तयाः न्ह्यावनेमाःगु सः थ्वय्का हइच्वंगु दु। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः। ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया ज्याझ्वःया शुभारम्भ नं थ्व न्ह्यइपुसे च्वंगु वल पाहांचह्रे धाःगु म्ये नं यानाच्वना। पाहांचह्रेया लसताय्। यौवनया गाच्वः ब्वय् का रे मैचा, यौवनया गाच्वः ब्वय् का। गाच्वःलिसे मन ब्वय् का, जिगु मन थुइके त्यना ला। गाच्वःलिसे मन ब्वय् का, जिगु मन थुइके त्यना ला। म्हस्यू मखु, तास्यू मखु नि दाइचा, म्हस्यू मखु, तास्यू मखु। करकिया म्ह्याय्मचायात लँपुइ च्वना डिजे याना ला। करकिया म्ह्याय्मचायात लँपुइ च्वना डिजे याना ला। यःत्यः जुइका द जक हाय्का, यःत्यः जुइका द जक हाय्का, छं सुख सी मखु न्हा, छं सुख सी मखु न्हा। बरु जितः यय्की माया धइगु सीकि, बरु जितः यय्की माया धइगु सीकि, छ बिना मन दोमन है। म्हस्यू मखु, तास्यू मखु नि दाइचा, म्हस्यू मखु, तास्यू मखु। करकिया म्ह्याय्मचायात लँपुइ च्वना डिजे याना ला। करकिया म्ह्याय्मचायात लँपुइ च्वना डिजे याना ला। यौवनया गाच्वः ब्वय् का रे मैचा, यौवनया गाच्वः ब्वय् का। गाच्वःलिसे मन ब्वय् का, जिगु मन थुइके त्यना ला। गाच्वःलिसे मन ब्वय् का, जिगु मन थुइके त्यना ला। मलातले लाकेगु, लाके धुंकाः काकेगु। मलातले लाकेगु, लाके धुंकाः काकेगु। मिजंतय् भर मदु न्हा, मिजंतय् भर मदु न्हा। खँ जक न्यंका मन जिगु स्यंका, खँ जक न्यंका मन जिगु स्यंका, छं जितः यंके फइ मखु है। यौवनया गाच्वः ब्वय् का रे मैचा, यौवनया गाच्वः ब्वय् का। गाच्वःलिसे मन ब्वय् का, जिगु मन थुइके त्यना ला। गाच्वःलिसे मन ब्वय् का, जिगु मन थुइके त्यना ला। म्हस्यू मखु, तास्यू मखु नि दाइचा, म्हस्यू मखु, तास्यू मखु। करकिया म्ह्याय्मचायात लँपुइ च्वना डिजे याना ला। करकिया म्ह्याय्मचायात लँपुइ च्वना डिजे याना ला। गाच्वःलिसे मन ब्वय् का, जिगु मन थुइके त्यना ला। थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु वल पाहांचह्रे धाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। थौं पाहांचह्रेया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना देछासें झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु थ्व अफिसियल फेसबुक पेज उदाय् सः धाःगु नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें थौंया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया ज्याझ्वः न्ह्याके। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजे निसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ई निसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः उदाय् विधि व्यवहार। झासँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुपाखें थौंया उदाय् विधि व्यवहार न्यने। ज्वजलपा सकसितं। उदाय् सः न्यनाच्वनादीपिं सकल न्यनामिपिन्त ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। थौं बुद्ध जीवनीया पाः खः। बुद्ध जीवनी अन्तर्गत झीसं बुद्ध कालयापिं विभिन्न व्यक्तित्वपिनिगु म्हसीका यानाच्वनागु खः। उकी मध्ये सारिपुत्र महास्थविरया म्हसीका बियाच्वनागु निगू स्वंगू हे एपिसोड वने धुंकल। वसपोल यक्व हे गुण सम्पन्नम्ह जूगुलिं यक्व हे झीसं सय्‌के सीके माःगु नं दु। वसपोलयापाखें झीसं गुण लुमंकाः झीके नं थज्याःगु हे गुण दयेमा धकाः नं झीसं आशिका यायेमाःगु दु। आः मेगु छगू थौं न्ह्यथने तनागु छु धाःसा, वसपोल चाहिँ नि दक्वस्यां लोकप्रिय जुल उ बखतय्, छाय्‌धाःसा सुनापं तंम्वइ नं मखु, थःगु कर्तव्य पूरापूरा पालन यानाः नं बिज्याइम्ह, अय्‌जूगुलिं तसकं हे लोकप्रिय जू वसपोल। भिक्षुपिनिगु पुचलय्, भिक्षुणीपिनिगु पुचलय् जक मखु, गृहस्थपिनिगु पुचलय् नं उलि हे लोकंह्वाः। अथे जूबलय् वसपोलयात निन्दा याइपिं, ईर्ष्या याइपिं, दोषारोपण याइपिं नं मरु मखु का। वसपोलयात सकस्यां मानय् याःगु खनाः हानं व प्रति हे हानं ईर्ष्या नुगः मुयाः म्वाःमरु दोष ब्यूनिगु जुयाच्वन का उ बखतय्। आः उखुन्हु एपिसोडय् नं छगू उलि वने धुंकल कि वसपोल तसकं हे सहनशील दुम्ह, क्षमा याये फुम्ह, सुनापं ल्वापु पिकाये मरुम्ह, पिमकाइम्ह जुयाच्वन। अले विभिन्न थ्व सम्बन्धय् विभिन्न घटना नं जुयाच्वनीगु का। गथे कि त्वःमरु त्वःताय्, सारिपुत्र भन्तें नं थथे यात, अथे यात धकाः चाहिँ नि त्वःमरु त्वःताय् दोष पिकानाः, दोष क्यनाः, अले भगवान बुद्धयाथाय् उजुर याःवनीपिं नं दु जुयाच्वन। छकः अथे छम्ह भिक्षुं त्वःतेगु मदयाः, बिहारं पिहां बिज्याःम्ह सारिपुत्र, अले व भिक्षु ठक्क दुहां बिज्याःगु जुयाच्वन। अले भिक्षुया चीवरं यक्व, भिक्षुयात सारिपुत्र भन्तेया चीवरं यक्व थ्यूबलय् सारिपुत्र भन्तें नं जितः चीवरं दाल धकाः तकं धाःवंगु जुयाच्वन का। अले भगवान बुद्धं थज्याःगु दोषारोपण, थज्याःगु ल्वापु खँ वल कि छु याइ बिज्याइ धाःसा, थःम्हेस्यां अथे याःगु खइ मखु धकाः धाइ मखु कि, दोषारोपण याःम्ह नं, अले व भिक्षु गुम्ह खः, छिं सुइत याःगु खः, व नं न्ह्यःने तयाः हे खँ ल्हाना बिज्याइ का। आः थुकी नं, अथे सारिपुत्र नं व धाःम्ह नं न्ह्यःने तयाः न्यन। अले सारिपुत्र भन्तें नं, खः भगवान, जिगु चीवरं अनयात थ्यूगु खः, जिं चीवरं दायागु मखु धकाः चाहिँ अन न्ह्यःने धाःबलय्, मखु खँ ला ल्हाये हे मखु भन्तेपिसं मखु ला। अथे जूबलय् व नं वया शीलवानम्ह भन्ते नं। अय्‌जूगुलिं अनयात, अले क्षमा फ्वँ धकाः चाहिँ धया बिज्याःसां नं, व मधाःसां नं सारिपुत्र भन्तें नं जिं क्षमा यानागु जुल धकाः चाहिँ धाइ का। अथे छगू मेगु घटनाय् अले उपदेश बीगुलिं नं तसकं च्वन्ह्याःम्ह सारिपुत्र भन्ते जुल। भगवान बुद्ध थः बिज्याये मफुथाय् ला अन छ्वयेगु इत हला। अले न्ह्याथाय् नं सारिपुत्र भन्तें नं जक हे उपदेश बीगु धकाः चाहिँ नि, अले छगू भिक्षुपिनि पुचलय् खँ जुल। अले छम्हेस्यां न्ह्याबलें सारिपुत्र भन्तेत जक धर्म उपदेश बीका च्वनेमाः धइगु दु ला? मेपिं नं ला दइ नि धकाः चाहिँ धाः। अले छम्ह लालु दाइ धाःम्ह। अले व लालु दाइ धाःम्ह भन्तें नं जिं उपदेश बी धकाः चाहिँ नि धाल मखु ला। अले मेपिं स्वयेबलय् आः व लालु दाइ भन्तें नं सःस्यूम्ह हे जुइ, वं उपदेश ब्यूसां ठीक हे जू धकाः, उपदेश बीत नं धर्मासन तयाबीमाः, मतलब आसन भचा तज्याःगु इत तयाबियाः, उपदेश बीकेत निमन्त्रणा यात। अले व चाहिँ गय् जुल ला, अन फेतिसातय् अबलय् ला, छुं हे नवाये मफु थें जुयाः, उपदेश बी हे मफुगु वनी। अले वं क्वहां वयाः मेपिन्त सुइतं बीकेबलय् धकाः धाल। अले आः अन ला वइत बीकेगु यानातये धुंकूगुलिं मेपिन्सं मखु, छपिसं हे बिया बिज्याहुँ धकाः धाल। निकः, स्वकः, प्यकः तक नं याःबलय् व चाहिँ वं बी हे मफु। मतलब अन च्वने हे मफु धकाः, मतलब व थासं हे वइत छगू किसिमं, सारिपुत्र भन्तेया व्यक्तित्वं हे वइत व जुल धाःसा छु धाये मखु ला, वं चाहिँ वइत अज्याःगु किसिमं जुल। अले ला अन च्वंपिं भिक्षुपिन्सं छु धाल ला, ओहो, छ ला सारिपुत्र भन्तेयात जक वये धकाः थः सारिपुत्र भन्ते नाप जोडे खोजे यानाः यायेत्यंम्ह। छं गय् याये मफु धकाः ला वइत अनं तुं व लिना छ्वया थें यात। तर चाहिँ सारिपुत्र भन्तें नं, अथे याये मते धकाः चाहिँ नि धयाबिज्यात। थुकिसिमं समय समयलय् मखु ला अथे यानाच्वनीगु, भिक्षुपिन्सं यानाच्वनीगु। अले छन्हु, सारिपुत्र भन्ते मां नि, मां नं, सारिपुत्र भन्ते थें ज्याःम्हय्‌सिया मां जुलं हे नं वं, थ्व थुकिपति बुद्धया शिक्षा कायेपति, छुं हे चासो मरु, सय्‌केगु इच्छा मयाक वं। व कट्टर थःगु हे सनातन धर्म ज्वनाच्वनाच्वन मखु ला। अय्‌सां नं व सारिपुत्र भन्तें नं थः मांयात पुण्य ज्या याकेमाः धकाः अन भिक्षा बिज्यादिल। दान धर्म धयागु याकेमाः, पुण्य ज्या धयागु याकेमाः धकाः अन सारिपुत्र भन्ते थःगु नालक धयागु गामय् थः मांयाथाय् भिक्षा बिज्यात। अन थ्यंबलय् व अन च्वंतले व मांम्हेस्यां ब्वःबिया च्वन, ब्वःबिया च्वन। छ उयुं थुयुं किपा नइम्ह न्ह्यःने इपिं चाहिँ ब्राह्मण कुलयापिं जुल। न्ह्याथाय् नं वनाः नइम्ह, 80 कोटि धन दुसां थः धन त्याग यानाः मेगु धर्मय् वनीम्ह धकाः चाहिँ नि, ब्वःबिया, ब्वःबिया लखे भोजन तयाबिया च्वन। अय्‌सां नं भन्तें नं मेगु छुं नं मधासे भोजन ग्रहण यानाः लिहां बिज्यात। धइगु मतलब थः मांयात वं हानं ब्वःबी मज्यू, मालीबलय् थुइकेमाः धकाः चाहिँ नि अले छुं नं मधासे लिहां बिज्यात। तर चाहिँ नि सारिपुत्र भन्ते उइ मांया अन्तिम समय थ्यंकाः थःगु नं अन्तिम समय थ्यंकाः थः मांयात वं सम्यक दृष्टि लाकेत तःधंगु कुतः याना बिज्याःगु का। आः थुकथं विभिन्न गुण सम्पन्नम्ह सारिपुत्र भन्तेया खँ न्यने धुन। साधु, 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 भवतु सब्ब मंगलम्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् विधि व्यवहार कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं विधि व्यवहारया बारे कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें आः हाकनं छकः चिचाहाकःगु दिपापाखे वने, दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 ता इलय् ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. उफ, थ्व स्याः व स्याः हे मदुगु। वय् ला धाइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13,440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Admission open for playgroup at Modern Newa English School, Durbar Marg, Kathmandu. Phone number 4249350, 4249350. मांभाय्‌या संरक्षण, शिक्षा स्तरीयता, थ्व हे खः जिमिगु स्कूलया विशेषता। Modern Newa English School, Durbar Marg, Kathmandu. Phone number 4249350. A multilingual school dedicated to quality education through mother tongue. Join us. नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गथे यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ झी सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुपाखें थौंया उदाय् बुखँ न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेमाःगु खँयात सकसितं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं निपाः किस्तिं बढे याना मते। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व जिलाजं दुचाय्‌केबलय् ध्यबा, बुके, खादा छुं कथंया सामान उपहार मबी। भौमचा कायेत लस्वः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनीगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लस्वः वनेगु चलन मयाये। म्ह्याय् मचायात ख्वाः स्वः वनेबलय् निपाः किस्तिं अप्वः बढे याना मतये। भौमचा लिलालु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुरुजुपिन्सं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचा पित बीबलय् मांबाःया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुवां लःधाये हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु यानावइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचा पित बी न्ह्यः माजु जुयाः वःम्हस्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुरुजुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याकावइच्वंगु विधि व्यवहारयात सकसितं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। आः उदाय् बुखँ। कर्णदीपया चिता नम्बर 2 या बारे सुचं। हनेबहःपिं सकल गुथियार भाजु मय्‌जुपिं, कर्णदीपया चिता नम्बर 2 बारे क्वय् च्वया तइकथं छिकपिन्त सुचं बी दयाः जिपिं साप हे लय्‌ताः। चिता व चिम्नी मर्मत। कर्णदीपय् उदाय् समाजं दय्‌कूगु 2 नम्बर चिताय् आवश्यक मर्मत, सम्भार व सुधारया ज्या क्वचाःगु दु। चिताय् स्यंगु ब्वया अप्पा भिंके धुनागु दु। नापं चिम्नीया दुने व पिनेया ब्व मर्मत नं यानाः पिनेपाखें स्टेनलेस स्टिलया कभर तयागु दु। क्षतिग्रस्त अवस्थाय् लानाच्वंगु चिम्नीया बाफल नं पूवंक मर्मत जुइ धुंकूगु दु। चिताया पुसाया मोटराइजेसन। न्हापा चिताया पुसा ल्हातं थकायेगु व क्वकाये माःगु खः। आः मोटर तयाः बटम तियाः थकायेगु व क्वकायेगु व्यवस्था यानागु दु। थुकिं चिताया सञ्चालनयात अझ व्यवस्थित व सुरक्षित व अःपुका ब्यूगु दु। उदाय् समाजं चिता सञ्चालनया पूर्ण जिम्मेवारी काइगु। उदाय् समाजं दय्‌कूगु चिता नम्बर 2 या सञ्चालनया पूर्ण जिम्मेवारी उदाय् समाजं काइगु जूगु सुचं बियाच्वना। थुकिया निंतिं दाह संस्कारया फुक्क प्राविधिक ज्या गुलिसिं तयेगु, गथे यानाः च्याकेगु, दाह संस्कार पूवंक क्वमचाःतले पूर्ण जिम्मेवारी काइम्ह व्यक्ति नियुक्त जूगु दु। थुकिया हुनिं सी गुथि गुथियारपिन्सं थःगुपाखें छुं नं कथंया प्राविधिक ज्या, पुसा थकायेगु व क्वकायेगु, सिँ तयेगु व च्याकेगु, दाह संस्कार पूवंक क्वमचाःतले छुं याये माली मखुगु व्यवस्था यानागु दु। सिँ आपूर्तिया खँय् महत्त्वपूर्ण जानकारी। उदाय् समाजं नेपाल सरकार, नेपाल वन निगमलिसे स्वापू तयाः पशुपति आर्यघाट लगायत मेमेगु दाह संस्कार स्थलयात थें सहुलियत दामं झीत नं दाह संस्कार यायेत माःगु सिँ उपलब्ध याकेगु कुतः यानागुलिं सकारात्मक निर्णय जूगु दु। फागुन 7 गतेनिसें कर्णदीपय् क्वय् बियागु कथं व्यवस्था यानागु सुचं। सीम्हसित मि तये धुंकाः दाह संस्कारया ज्या यायेगु व्यवस्था। आवंनिसें उदाय् समाजं दय्‌कूगु 2 नम्बर चिताय् सीम्हसित मि तये धुंकाः दाह संस्कार सम्बन्धी फुक्क ज्या उदाय् समाजं नियुक्त यानातःम्ह मनुखं याइगु जूगु दु। मि तये धुनेवं चिताय् छुं नं ज्या मयायेत नं सकल सी गुथि गुथियारपिन्त इनाप यानाच्वना। थ्व ज्या प्राविधिक जूगुलिं थुकियात बांलाक न्ह्याकेमाःगु आवश्यक दु। नत्रसा म्वाःमदुगु समस्या वइगु सम्भावना दु। अथे दाह संस्कार शुल्क व भुक्तानी तरिका। आवंलि चिता नम्बर 2 लय् दाह संस्कारया शुल्क 2082 साल फागुन 7 गतेनिसें दां 7500 अर्थात् रु 7500 जक क्वःछिनागु सुचं बियाच्वना। शुल्क नगद मखुसें मोबाइल बैंकिङ प्रणाली छ्यलाः क्यूआर कोडपाखें पुलेगु व्यवस्था जूगु दु। च्वय् न्ह्यथनागु चिता नम्बर 2 या मर्मत सम्भार, मोटर जडान, कर्मचारी व्यवस्था, दाह संस्कार शुल्क म्ह यानाः दां 7500 यानागुलिं कर्णदीपय् चिता नम्बर 2 लय् दाह संस्कार यायेत झाइपिं देय्, जः व सी गुथिया गुथियार सकसितं सुविधा जुयाः अःपुइगुलिं जिपिं ढुक्क जुयाच्वना। कर्णदीपय् चिता नम्बर 2 लय् दाह संस्कार यायेत अलग मोबाइल नम्बर व्यवस्था यानागु दु। मोबाइल नम्बर 9768522589। उकिं कर्णदीपय् चिता नम्बर 2 लय् माःगु व्यवस्थाया निंतिं थ्व नम्बरय् स्वापू तयादीत इनाप यानाच्वना। डाक्टर रूपज्योति कसाः, नायः उदाय् समाज। उदाय् समाज कर्णदीप व्यवस्थापन समिति कजि डाक्टर ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, जःपिं दिव्य रत्न स्थापित, ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, प्रमोद मान सिंह बनिया, सूरज बनिया, अमूल्य राज सिन्दुराकार व सबिन कसाः दुथ्याःगु दु। उदाय् समाजया दँमुँज्याया तयारी। उदाय् समाजया 23 क्वःगु दँमुँज्या थ्व हे वइगु चैत्र 21 गते तःजिक न्ह्याकेगु निंतिं थीथी कथंया तयारीया ज्या जुयाच्वंगु दु। थुकथं तयारी यायेगु झ्वलय् थीथी उपसमितिपिनिगु सहलह मुँज्या च्वनाः ज्या क्वातुक न्ह्याकाच्वंगु दु। थुगु सहलह मुँज्याया लिसें दँमुँज्याबलय् बीगु सिरपाः, छात्रवृत्ति, उदाय् समाजं पिथनाच्वंगु उदाय् समाज बुलेटिन, दँमुँज्याया व्यवस्थापन लगायत विषयलय् सहलह जुयाच्वंगु दु। उपसमितिया दुजःपिं सामाजिक भावना ब्वलंकाः थःथःगु जिम्मेवारीयात पूर्णता बीत ई बियाः न्ह्यानाच्वंगु दु। सामाजिक परिवेशयात सुथां लाकेत ताःलात धाःसा हे जक समाज सुधारया ज्याखँत क्वातुक यंके फइच्वनी धइगु खँयात नं विशेष बः बियाः न्ह्यानाच्वंगु खने दु। उदाय् समाजया थुगु दँमुँज्याय् ज्याथः जिथि हनाः फरक कथं जीवन यापन यानाच्वंपिं अशक्त जःपिन्त हःपाः व याकः मिसा हःपाः। अथे डाक्टर, एमबीबीएस, बीडीएस व इन्जिनियर, बीई, एमई, सिभिल ताःलाःपिन्त हनाः एमबीए, बीबीए, बीबीएस, +2 म्यानेजमेन्ट, बीएल, बीए, एमए नेपाल भाषा, MA, BA Buddhism, BSc IT, bachelor SEE उत्कृष्ट जूपिन्त व नेपाल भाषा नर्सरीनिसें न्यागू तगिं तक मध्ये उत्कृष्ट छम्ह सिरपाः बीगु योजना दय्कातयागु दु। थुकथं हे छगू तगिंनिसें 10गू तगिं व +2 साइन्स तकया जाँचय् ताःलाकादीपिं ब्वनामि भाजु मय्जुपिन्त छात्रवृत्ति लःल्हायेगु नं योजना दय्कातःगु दु। उदाय् समाजया उदाय् समाज बुलेटिन पिदनीगु। उदाय् समाजं पिथना वइच्वंगु उदाय् समाज बुलेटिन उदाय् समाजया चैत 21 गते शनिबार जुइगु 23 क्वःगु दँमुँज्याय् नं पिदनीगु जूगु दु। थुगु बुलेटिन पिथनेत माःकथंया तयारीया ज्या करिब क्वचाःगु दु। थुगु बुलेटिन नियमित रूपं पिथनेत स्वदँया निंतिं वंगु 2082 साल श्रावण 22 गते बिहिबार खुन्हु च्वंगु नियमित मुँज्यां स्वलापौ पिथना कमिटी स्वनेगु ज्या जूगु दु। उगु पिथना कमिटी कजि भवानी तुलाधर जुयादीगु दुसा दुजःया रूपय् डाक्टर अनुप श्रेष्ठाचार्य, अमूल्य राज सिन्दुराकार, गौरी शोभा सिन्दुराकार, डाक्टर ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, सुगत रत्न सिन्दुराकार, सूरज बनिया व सबिन कसाःपिं च्वनाः ज्या न्ह्याकाच्वनादीगु दु। थुगु बुलेटिनय् उदाय् समाजया लिसें उदाय्‌तय्‌गु थीथी खलः पुचलं इलय् ब्यलय् न्ह्याका वइच्वंगु ज्याझ्वःया समाचारत दुथ्याका वइच्वंगु दु। श्री देउख्यः गुथिया दँमुँज्या बारे थीथी भ्वय्‌पालः कवःपिं नाप सहलह मुँज्या। श्री देउख्यः गुथिया दँमुँज्या वइगु 2082 साल चैत्र 28 गते शनिबारया न्हि खुन्हु जुइगु जूगु दु। गुथिया दँपतिकं जुइगु तःधंगु ज्याझ्वःया रूपय् थुकियात कायेगु नं यानातःगु दु। थुगु ज्याझ्वःयात बांलाक यानाः क्वचाय्केगु निंतिं कवःया दाजुकिजा व पासापिसं कयादीगु भ्वय् पालाःया जिम्मेवारीयात तःधंगु ज्या खः धकाः नं कायेगु यानाच्वंगु दु। वइगु चैत्र 28 गते 2082 खुन्हु जुइगु दँमुँज्याया पुजा, भ्वय् व मेमेगु व्यवस्थापनयात बांलाक न्ह्याकेगु निंतिं श्री देउख्यः गुथिया दँमुँज्याया निंतिं भ्वय् पालाः कवःया दुजःपिं नाप छगू विशेष ब्रिफिङ ज्याझ्वः यानाः श्री देउख्यलय् याःगु दु। उगु ज्याझ्वलय् गुथिया नायः बैलोचन तुलाधर, तारावीर सिंह तुलाधर, नुछे शोभा तुलाधर, डाक्टर सम्पूर्णधर तुलाधर, विद्यारत्न तुलाधर आदिपिन्सं थःथःगु नुगः खँ तयादीगु खः। नेवाःतय्गु संस्कृति व परम्परायात न्ह्यःने यंकेत सकसिनं थःथःगु थासं जिम्मेवारी कयाः ज्याखँत जुया वयाच्वंगु नं दु। उगु ब्रिफिङ ज्याझ्वलय् नसा त्वसानिसें व्यवस्थापनया ज्याय् कवःया दुजःपिसं क्यनादीगु सक्रियता हे गुथिया शक्ति खः धकाः नं कायेगु ज्या याःगु दु। थुगु ज्याझ्वः 2082 साल चैत्र 7 गते शनिबार याःगु खः। थुकथं हे श्री देउख्यः गुथिया छेँ दिगुद्यःया थाय् जक मजुसे गुथिया सकल तुलाधरतय्गु मंकाः छेँ नं खः धकाः धायेगु यानाच्वंगु दु। थुगु हे भावनायात आत्मसात यासें गुथि छेँया न्हापांगु तल्लाय् छगू न्हूगु आधुनिक लन्ज दय्केगु ज्या न्ह्यानाच्वंगु दु। थुगु थाय्‌यात गुथिया जःपिं च्वनेगु, खँ ल्हायेगु, गुथिया विकासया निंतिं योजना दय्केगु व पासापिं लिसेया स्वापू अझ बल्लाकेगु छगू महत्त्वपूर्ण थाय्‌या रूपय् कायेगु योजना दय्कातःगु दु। आः थुगु थाय्‌या शोभा अप्वय्केत बांलाःगु फर्निचर तयेगु ज्या ल्यं दनिगु जूगु दुसा याकनं हे थुगु थाय् गुथिया जःपिनिगु निंतिं खुल्ला जुइगु खँ धाःगु दु। प्रव्रजित गुरुमांपिनिगु भिक्षाटन ज्याझ्वः। देवदहस दय्के ज्या जुयाच्वंगु अन्तर्राष्ट्रिय यशोधरा विहारयात ग्वाहालि यायेगु तातुनाः थीथी विहारया 32 म्ह श्रद्धेय प्रव्रजित गुरुमांपिं भिक्षाटन बिज्याःगु दु। थुगु भिक्षाटन ज्याझ्वः 2082 साल चैत 7 गते जूगु खः। भोटाहिटीया दरबार हाइस्कुलया प्राङ्गणं सुरु जुयाः न्ह्याःगु थुगु भिक्षाटन ज्याझ्वः असं बालकुमारी जनबहाः वंघः, भेडासिंह वनेमा चुक, किलागः इतुम्बाः, न्यत ताम्सिपाखा, दल्लु धिमय् ल्वहं जुयाः आनन्द भुवन विहारय् क्वचाःगु खः। येँया परम्परागत त्वाः चाःहिलाः थुकथं भिक्षाटन ज्याझ्वः जूगु खःसा थुगु भिक्षाटनया झ्वलय् वनेमा तुलाधर पञ्जरां दान पुचःया दुजःपिन्सं दान प्रदान यायेगुया लिसें लिसें जलपान याकेगु ज्या नं याःगु खः। आनन्द भुवन विहारया ग्वसालय् न्ह्याःगु थुगु भिक्षाटन ज्याझ्वलय् श्रद्धालुपिन्सं मन प्रफुल्लित जुयाः लँय् लँय् हे गुरुमांपिन्त भिक्षा बीगु ज्या नं जूगु खः। दानया महिमा जनमानसय् क्वातुक प्रचार यायेगु निंतिं नं थुकथं हे ज्याझ्वःया आवश्यकता जुयाच्वंगु वाःचाय्का हःगु दु। उपासक उपासिकापिनिगु चित्तय् लोभ व मोहया भावना म्हो यंके माःगु थौंया आवश्यक जुयाच्वंगुलिं थुकथंया ज्याझ्वलं राहत बीगु खने दु। थुकथंया ज्याझ्वलं बुद्ध शासनयात चिरस्थायित्व बियातयेत नं ग्वाहालि जूवनीगु खने दु। थुगु भिक्षाटन ज्याझ्वलय् आनन्द भुवन विहारया उपासक उपासिकापिन्सं गुरुमांपिन्त माःमाःकथंया ग्वाहालि यायेगु ज्या नं जूगु खः। ऐतिहासिक थाय् असनय् द्यःखः ल्वाकेगु ज्याझ्वः। येँ पाहांचह्रे नखःया झ्वलय् चौलाथ्व पारुया दिं थीथी त्वाःया द्यःपिनिगु द्यःखः जात्रा तःधंगु जात्रा न्ह्याकेगु ज्या जूगु दु। थुगु दिनय् विशेष यानाः स्वखः द्यःखः लुमधि अजिमा, वतु लुमधि अजिमा तेबहाः व कंग अजिमाया द्यःखः ल्वाकेगु ज्या चैत्र 5 गते बिहिबाः न्हिनय् याःगु दु। द्यः ल्वाकेगु ज्याझ्वःया झ्वलय् न्हिनय् येँया असनय् लुमधि अजिमाया वतु खः व तेबहाः खःयात दिकातःगु खःसा अनं लिपा कंग अजिमाया द्यःखः हयाः कंग अजिमाया द्यःखः क्वबियाः चाःहि क्यगु याःगु खः। थुकथं चाःहि क्यगु झ्वलय् त्यय्‌बहाः खः व वतु खः लिसे कंग अजिमाया खःतं मि प्वाः हिलाबुला यायेगु ज्या याःगु खः। खलःया नायःपाखें थुकथं द्यःखःया मि प्वाः हिलाबुला यानाः काइगुयात हे द्यः ल्वाकेगु धकाः धायेगु यानावइच्वंगु दु। थुगु द्यः ल्वाकेगु वा द्यःपिनिगु मिलन यायेगु ज्याझ्वः स्वयेत द्यःखलःया जःपिं व भक्तजनपिनिगु आपालं उपस्थिति दुगु खः। पाहांचह्रे झ्वलय् थुकथं द्यः ल्वाकेगु इलय् नेपाःया थःगु हे मौलिकता कःघानातःगु महत्त्वपूर्ण बाजं नाय्‌खिं व धिमे बाजं थायेगु ज्या नं जूगु खः। बाजंया धुनय् हे द्यःखः ल्वाकेगु ज्या याःगु खः। पाहांचह्रेबलय् द्यःखः जात्राया निंतिं मथासे मगाःगु बाजंया रूपय् नाय्‌खिं बाजंयात कयातःगु दु। थुकथं हे क्वँचाखिं बाजं नं थायेगु ज्या याःगु दु। असनय् द्यःखः ल्वाकूगु इलय् भिन्तुना गुथिपाखें चटामरि ह्वलेगु ज्या नं याःगु खः। महत्त्वपूर्ण स्वम्ह अजिमापिनि द्यःखः ल्वाकेगु ज्याझ्वः विश्व प्रसिद्ध जुयाच्वंगु दु। नापं थुकथंया ज्याझ्वःयात नेपाःमिपिन्सं तसकं हे महत्त्व बिया वइच्वंगु दु। पाहांचह्रे झ्वलय् येँया थीथी द्यःपिनि जात्रा याइगु चलन दइच्वंगु दु। मूल रूपं लुमरि अजिमा त्यय्‌बहाः खः, लुमरि अजिमा वतु खः व कंग अजिमा खः जात्रा जुइगु खःसा थुकिया लिसें तख्ति अजिमा, लुचुबरु अजिमा, न्हाय्‌कंत्वाः अजिमा, नरसिंह आजु, थीथी थाय्‌या गनेद्यः नापं त्यंगः गनेद्यःया नं जात्रा याइगु चलन दु। थुगु इलय् थःथःगु त्वाःया द्यःयात जात्रा यानाः थाय् थासय् चाःहिकेगु याना वइच्वंगु दु। थ्व हे पाहांचह्रे जात्राया विशेषता नं जुयाब्यूगु दु। थुकथं द्यःखः जात्राया झ्वलय् थीथी थासय् पुजा बीगु ज्या नं जुया वइच्वंगु दु। मृत्यु संस्कारया झ्वलय् खादा मछ्यलेत इनाप। उदाय् समाज झीसं छ्यलाबुला याना वइच्वनागु खादा अशुभ ज्याखँ अथवा मनूत मृत्यु जुइगु बखतय् दिपय् वनेबलय् सीम्हय् द्यःने मतयेत इनाप याःगु दु। दिपय् थौंकन्हय् आपाःसिनं खादा ज्वना वयेगु चलन थें जुया वइच्वंगु व सीम्हय् द्यःने तयेगु ज्या याना वइच्वंगु प्रति ध्यानाकर्षण यानाः आवंलि चलन चल्ति महयेगु निर्णय याःगु दु। न्हापा न्हापा म्ह्याय् मस्तय्‌सं सीम्हय् द्यःने फांगा तयेगु चलन दुगु खः। उकिं खादा धयागु उदाय्‌तय्‌गु परम्परांनिसें वःगु मखु धकाः धाःगु दु। थौंकन्हय् फांगा तयेगु चलन मदये वने धुंकूगु अवस्था ब्वलना वइच्वंगु दु। थुकथंया अवस्थां यानाः मजि मगाःपिं म्ह्याय् मस्तय्‌सं जक खादा तयाः मेपिं सकसिनं खादायागु सट्टाय् थःगु श्रद्धा अनुसारं ध्यबा, स्वां छायाः मदुम्हय्‌सित चाःहिलाः सुगतिया कामना याये धइगु खँ समाजं क्वःछ्यूगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्‌कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्‌कःपिन्सं थुवाःयागु बुखँ तमुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे यानाः छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट मेसेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल सब्स्क्राइब व लाइक यानादिल धकाः भलसा कासें थौंया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु लोकंह्वाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। न्हापां छितः खःसांनिसें, न्हापां छितः खःसांनिसें, छिं स्वयेगु व पहलं थिल थ्व थिल जिगु मन। न्हापां छितः खःसांनिसें, छिं स्वयेगु व पहलं थिल थ्व थिल जिगु मन। स्वया स्वया, न्हिला न्हिला। थथे स्वस्वं हे यंकी जिगु मन। स्वया स्वया न्हिला न्हिला, अथे स्वस्वं हे यंकी जिगु मन। मन, जिगु मन, अथे स्वस्वं हे यंक्यू जिगु मन। छिगु मधुर बोलिं, छिगु मधुर बोलिं खँ कनेगु बहाना साल थ्व साल जिगु मन। ओ, छिगु मधुर बोलिं खँ कनेगु बहाना साल थ्व साल जिगु मन। ख्याल ख्याल काल काल व अथे ख्याया हे यंकी जिगु मन। ख्याल ख्याल काल काल व अथे ख्याया हे यंकी जिगु मन। मन, जिगु मन, अथे ख्याया हे यंकी जिगु मन। छि बांलाक न्हिला स्वःबलय्, छि बांलाक न्हिला स्वःबलय्, झन बांलाः मतिइ तःबलय्, क्यना छिगु व यचु मन। ओ, छि बांलाक न्हिला स्वःबलय्, झन बांलाः मतिइ तःबलय्, खना जिं छिगु यचु मन। गुबलय् कया, गुबलय् बिया, अथे हिका हे यंकी जिगु मन। गुबलय् कया, गुबलय् बिया, अथे हिका हे यंकी जिगु मन। मन, जिगु मन, अथे हिका हे यंकी जिगु मन। न्हापां छितः खःसांनिसें, न्हापां छितः खःसांनिसें, छि स्वयेगु बहाना थिल थ्व थिल जिगु